आज देश के इतिहास में पहली बार पचासी हजार करोड़ के परियोजना का लोकार्पण और शुभारंभ किया है और 10 वंदे भारत का भी शुभारंभ किया है एक वंदे भारत महाराष्ट्र को भी मिली है और यह ऐसा पहली बार हुआ है कि इतने बड़े पैमाने पर यह रेलवे विभाग का इतने जोर शोर से काम शुरू है पिछले हफ्ते से रेलवे स्टेशन का मेकओवर हो नई गाड़ियां शुरू करनी हो यह सब रेलवे विभाग का काम आदरणीय मोदी जी के नेतृत्व में शुरू है वन स्टेशन वन प्रोडक्ट का एक बड़ा कॉन्सेप्ट जो है भी शुरू हुआ है हमारे महाराष्ट्र में नव स्टेशन पे उसका लाभ होगा और स्थानिक लोगों को उसका फायदा होगा उसको मार्केट मिलेगा उसकी ब्रांडिंग होगी उसकी बिक्री होगी रेलवे स्टेशन पे स्टॉल होगा ये भी बहुत बड़ी अपने आप में बात है बड़ी बात है क्योंकि इसमें वहाँ के स्थानिक लोगों को रोजगार प्राप्त होगा दूसरा एकता जो मॉल है एकता मॉल का भी भूमि पूजन हुआ है महाराष्ट्र में भी एक पुलवा में एकता मॉल होने जा रहा है यह सभी जो है ये पूरे देशवासियों के लिए बड़ी सौगात है और इसलिए और महाराष्ट्र को भी काफ़ी फायदा इसमें मिल रहा है वंदे भारत ट्रेनें पहले सात वंदे भारत महाराष्ट्र को मिली है आज भी एक मिलने वाली है और इसलिए मैं महाराष्ट्र को विशेष रूप से ध्यान में रखते हुए महाराष्ट्र में बड़े रेल का बड़े पैमाने पर रेल का जो नेटवर्क बिछाने का काम शुरू है इसलिए मैं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और हमारे रेल मंत्री अश्विनी वैष्णव उनके सभी विभाग के अधिकारी इनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ उनका अभिनंदन भी करना चाहता हूँ और देश को आगे बढ़कर बढ़ा रहे देश को आर्थिक महासत्ता की ओर ले जाने का संकल्प जिन्होंने किया है वो आदरणीय प्रधानमंत्री जी को फिर एक बार मैं धन्यवाद देता हूँ शुभकामनाएं देता हूँ आज रेलवे पंच हजार कोटी चे प्रकल्प मोदी साहबान शुभ हस्ते सुरू जाूमिपूजन दहा वंदे भारतचं भूमिपूजन झालं लोकार्पण झालं एक वंदे भारत त्याच्यातले आपल्याला भेटणार आहे मुंबईला आणि यापूर्वी सात वंदे भारत भेटलेले आहेत एक सात वंदे भारत आपल्या मुंबईला मिळालं वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट एक नवीन संकल्पना रेल्वेने सुरू केली त्यामध्ये नऊ स्टेशनवर आपल्या आपल्या भागातले जे प्रॉडक्ट आहे ते सर्वसामान्य लोकांना स्थानिक लोकांना त्याचा फायदा होईल त्याचे ब्रँडिंग मार्केटिंग विक्री यासाठी फायदा होईल कारण ते जे मोदी साहेबांनी स्थानिक लोकांना जे हे दिलेलं आहे प्राधान्य ते यातून दिसतं एक एकता मॉलचं भूमिपूजन झालेलं आहे तिथे देखील दे मोठ्या प्रमाणावर लोकांना फायदा होईल एक जेनरिक औषधं रेल्वे स्टेशनवर मिळतील स्वस्त दरामध्ये त्याचाही फायदा आहे आणि म्हणून स्थानिक लोकांना याच्यात प्राधान्य दिलेलं आहे महाराष्ट्राला विशेष करून या प्रकल्पांमध्ये गेल्या दीड वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झाला आहे म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो अश्विनी वैष्णव रेलमंत्री रेल, रेल विभागाचे सर्व अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचा संकल्प फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा संकल्प मोदीजींनी केला आहे याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका